जी हाँ, तो फिर जबरदस्त स्वागत बा आप सभी के भाई भोजपुरिया यूट्यूब चैनल में। तब की बार फिर भोजपुरिया शेर पावर स्टार पवन सिंह जी और भोजपुरी के नया सबसे बड़े टॉप सुपरस्टार सिंगर मिस्टर अंकुश राजा के जोड़ी से जुड़ल बड़ी रिपोर्ट लेके आइल बनी। उनकी हाल फिल्म पिछला दिनों भी जोड़ी मिलल है और नया प्रोजेक्ट अपकमिंग लिस्ट में शामिल उनके ऊपर बात भी भइल है। और ओकरा बाद अब ई नया हिट गाना प्रोजेक्ट लेके आयल रहो, जिसमें कहल पवन सिंह खूब देर में जम के बधाई। जी हाँ, तो कहल गाना अभी तो सिर्फ पोस्टर और पोस्टर इतना वायरल बा चारों तरफ आग लगा दिल बा। ई उहे गाना है जो उनकी भोजपुरी के सबसे बड़ा सबसे रिकॉर्ड बनल। यहाँ तक पवन खेसारी भी वैसा रिकॉर्ड निकलो बनल। जी हाँ, कुंवारे में गंगा नहिले बनी फर्स्ट पार्ट आई, लेकिन मात्र एक महीना में 100 मिलियन व्यूज पावेला। भोजपुरी की इकलौता ये गाना इतना ज्यादा व्यूज पहले मात्र एक महीना में। जी हाँ, अब ओकरे सीक्वल पर नया जबरदस्त बधाई दिलन पवन सिंह भी और ढेर सारा बात कहल तो सारा कुछ जाने में, रिलीज समय रिलीज टाइम भी जाने में, गाना के और का कहल इहो जाने मुँह से पहले एक और रिक्वेस्ट करें आपके, यदि आप भाई भोजपुरिया यूट्यूब चैनल पर नया बानी जुड़म जरूर सब्सक्राइब करके घंटी ऑल ऑन कर दें ताकि इस तरह के सभी लेटेस्ट न्यूज सबसे पहले पावत रहे, कोई न्यूज मिस ना हो। जी हाँ, तो कहल जा पवन सिंह जी पर जम के बधाई दिल में कहा कि भोजपुरी के सबसे हिट गाना बा कुंवारे में गंगा नहिले बनी, काफी कम समय में सबसे ज्यादा व्यूज पावे भोजपुरी के पहला गाना बा। जी हाँ, कुंवारे में गंगा नहिले में खास मित्र भी होलो, दोस्त यार भी होलो, फैन भी होलो पवन सिंह के अंकुश राजा। जी हाँ, अंकुश राजा और शिल्पी राज की जोड़ी की गाना आ रहा और गीतकार सिंगर बात कर बोस राजपुरी और आर्या शर्मा के संगीत बा। जी हाँ, और कहल आप लोग ये गीत संगीत कल ही आ रहा बा 6 बजे सुबह 5:45 बजे 5:45 पर अंकुश राजा का ऑफिशियल यूट्यूब चैनल। जी हाँ, आप लोग मिस करते तो जरूर देखम सुनम, खूब प्यार से बात यही तरह भोजपुरी अपन आगे जाई, भोजपुरी हिट रिकॉर्ड बनाई। जी हाँ, पर पवन सिंह बड़ी बात कहना है, बधाई देना है और जम के स्वागत करना। जी हाँ, तो ये दोनों स्टार के आप लोगों को पता बा पिछले दिन मीटिंग भइल फोटो वाले, अब बहुत प्रोजेक्ट आवे वाले, लेकिन कोरोना लॉकडाउन वजह से प्रोजेक्ट अभी साइलेंट रखल हुआ। खुलासा ही बता ले।